एगो गांव में एगो मेहरारू के कवनो लइका ना रहे। वो मेहरारू गांव के मुखिया के पत्नी रहली। बहुत दिन से ब्याह भइल रहे। सब लोग उनका के बाज कहत रहे। गांव के सब लोग पूछत रहले कि उनकर चेहरा तक ना देखे के चाही। कहल जात रहे कि अगर उनकर चेहरा देखब तो पूरा दिन बेकार हो जाए। लेकिन मुखिया जी के पत्नी रहे। ऐसे लोग तनीनी बात करत रहले। एक दिन एगो फकीर बाबा गांव में भीख मांगत आई। हर चीज में ओकर हाथ देखे लागेला। आ कहत बा कि रौरा लइका नइखे ना। वो कहली कि रौवा कैसे पता चलल। वो कहले कि हमनी के हथेली के विशेषज्ञ हई, अहुरी हाथ देख के बता सकतानी कि का होखे वाला बा। वो कहली ठीक बा, तब बताई कब हमार बच्चा हुई। तब वो कहले भगवान तोहरा के लइका नइखन देले, लेकिन हम तोहरा के एगो रास्ता देखा दे। उस सुनत बाड़े अमावस्या के रात में पीपल के पेड़ के नीचे ऐसन लइका के बलि दे दी जे माई बाबूजी के एकलौता बेटा होके खून से बाल धोवेला। तब कहा, हे प्यासल आत्मा लोग, हमरा से ई यज्ञ स्वीकार करी। आ हमरा के एगो बेटा दे। ओ कुआ के पानी से कवनो बर्तन भर के ओकरा देह के 2 बूंद ओकरा में मिला के खुद पी ली। आ ओ लइका के माथा के बाल अपना साड़ी के गांठ में बांध। तब तहरा से एगो बेटा जरूर पैदा हुई। ई कही के उ भिक्षा लेके चल गईले। ओ दिन के ठीक 3 दिन बाद अमावस्या रहे। उ मेहरारू जवन उ बाबा बतवले रहे उहे कैलस। भौजाई के बेटा के बलि देके 2 बूंद खून के पानी में मिला के खुदे पी ले। आ ओ माथा के कुछ बाल काट के गांठ में बाना के बिना पीछे मुड़ले उनका घरे आ गईली। सबेरे गांव के लोग के पता चलल कि मुखिया के भाई के बेटा के केहू मार के ओहिजा फेंक देले बा। मुखिया आ उनकर भाई ही सुन के नंगे पाव भागल। धीरे धीरे पूरा गांव जमा हो गए। ओ लइका के माई के रोवाई खराब हो गईल रहे। तब केहू हिम्मत जुटा के ओ सिर के लाश से जोड़ के नदी में फेंके के सलाह देहलस। लोग ओ लाश के पानी में डूबा देहले। यह सब लोग कहत रहे कि कैलस ई सब कैसे भइल। ई घटना सबके चिंता के विषय बन गईल रहे। जब मुखिया घरे पहुंचल त देखलस कि उनकर मेहरारू खाना बनावत बिया। वो बहुत खुश लौकत रहली। मुखिया जी खिसिया के कहले, का रौवा बिल्कुल दुखी नहीं थी कि हमनी के भाई के बेटा मर गईल बा। वो पहले ओकरा के ऐसन आँख से देखली जैसे ओकरा के मार दी है। फिर कहे लगली, उनकर बेटा मर गईल बा, हमार ना काहे शोक करब। आ हंसे लगनी। आ कहे लगली कि तू पागल बाड़ू, तोहरा खुश होखे के चाही कि अब तोहरो बेटा होखे वाला बा। आ ई जान के औरी खुशी होई कि ए संपत्ति के एकमात्र वारिस उहे होखी है। उनकर हंसी देख मुखिया के कवनो विरोध ना हो पावल। आ ओकरा के मारे खातिर तलवार उठावे चल गइलन। उ भीतर तलवार खोजत रहले लेकिन ना मिलल। जब वो पत्नी के बिछौना के लगे पहुँचले त देखले कि सब कपड़ा खून से भींजल बा। अहुरी तलवार भी ओतने पड़ल बा, ओकरा पर खून बा। ई सब देखते बुझाइल कि बेटा पैदा करे खातिर ई सब कुर्बानी देले बा। उ ओकरा के मारे के सोचले कि अब हम ओकरा के मार देब त सब हमरा के गलत समझ जाइए। आ उहाँ से चल गईले। ओही दिन से गांव में ऐसन घटना होखे लागल। केहू के भैंस मर गए, केहू मार देहलस। आ ओकर देह के अंग इधर उधर बिखर गए। जैसे केहू खरोच के खा गईल होखे त एक दिन केहू के कुकुर, केहू के बछड़ा आ केहू के बकरी मर गई। आऊ ओही तरह मरत रहली जैसे भैंस के केहू मार देहले रहे। ऐसन घटना से पूरा गांव परेशान रहे। केहू के समझ में ना आवत रहे कि का हो रहल बा।
एकर बस एक दिन के बाद बा मुखिया रात में अपना गेट के लगे सुतल रहले। आधा रात में गेट खुले के आवाज सुन के उ जाग गईले। उ देखलस कि आधा रात में एगो महिला के बाल बिखर बिखर निकलत बिया। हमरा त लागल कि केहू उनका के घसीटत ले जा रहल बा। अगस्त के अन्हार रात रहे, चारों ओर से आवाज आवत रहे, कबो भेड़िया त कबो कुकुर भौंकत रहे। लागत रहे कि ई रात कयामत लेके आई। अचानक एगो बछड़ा के चीख पुकार सुनाई पड़ल। उ समझ गईले, होखे भा ना होखे, पूरा गांव के तबाही के कारण इहे बा। मुखिया साहब के मन में एगो विचार आयल कि काहे ना चल के देखल जाव कि कहाँ जाला। उ उठ के आगे बढ़ल त देखलस कि पड़ोसी के बछड़ा के कटल सिर ओहिजा पड़ल बा। आ मेहरारू ओकर तना घसीटत पीपल के पेड़ का ओर जात बिया। लेके उहे शब्द दोहरले, इहा तोहनी प्यासल आत्मा, तोहरा खातिर खाना लेके आइल बानी। मुखिया जी इस सब नीम के पेड़ से लुकाइल देखत रहले। उका देखलस कि ओहिजा 4 गो करिया परछाई लौकल। आ ओकरा के देख के उ अतना भयानक देह में बदल गईल कि ओकरा के देख के ओकर देह के लोर खड़ा हो गई। इहा तोहनी प्यासल आत्मा, तोहरा खातिर खाना लेके आइल बानी। मुखिया जी इस सब नीम के पेड़ से लुकाइल देखत रहले। उका देखलस कि ओहिजा 4 गो करिया परछाई लौकल। आ ओकरा के देख के उ अतना भयानक देह में बदल गईल कि ओकरा के देख के ओकर देह के लोर खड़ा हो गई। बड़का दांत, लाल लाल आँख, देह पूरा जरल रहे। बड़का बड़का नाखून, आँख ऐसन चमकत रहे कि बार बार बदले वाला रोशनी जरत रहेला। अतना भयावह नजारा ओ अपना जिंदगी में कबो ना देखले रहले। उ जवन देखत बा उ चारों भूत आ ओकर मेहरारू लाश खाए लागल। दोनों हाथ से लैप कईल जैसे भूखल आदमी खाए पर टूट जा। ई सब देख के मुखिया के गोड़ के नीचे के जमीन शिफ्ट हो गई कि उनकर मेहरारू चुड़ैल है। जब सब मांस खरोच के खा गईले, फिर एगो भूत से एगो बात सुन के कहलस कि महज 3 दिन बाद अमावस्या के दिन बा। आ ओ दिन हमनी के शक्ति बढ़ जाई। तब हम रौरा के पूरा सत्ता देव। आ रौरा जवन मन करे कर सकीले। गांव के लोग के अंगुरी पर नाचवा सकेनी। इस सब सुन के उ चुपके से पूरा गांव के जगवले, देख हम बतावत बानी की तोहार बर्बादी एगो चुड़ैल के चलते भइल बा। आ सबके कहलस कि आपन लाठी उठा के हमरा साथे आ। आज हमनी के मिलके ओ चुड़ैल के खत्म करब जा। आ सब लोग ओ पीपल के पेड़ के ओर दौड़ल। पूरा गांव के अपना ओर आवत देख के सब भूत गायब हो गई, लेकिन वो चुड़ैल खड़ा रह गई। मुखिया के पत्नी के ए हालत देख के सब गांव के लोग चौंक गईले। मुखिया जी कहले, काहे खड़ा रहलू, उ तहार मलिकाइन ना हई, उ चुड़ैल हई। इहे कहत चुड़ैल आ सभे ओकरा के लाठी से मारे लागल। उ आपन जान बचावे खातिर दौड़ल। आ दौड़त दौड़त ओ कुआं में गिर गई। उनकर साड़ी फंस गईल। आ उ बचावे के चिल्लाए लगली, मदद। पूरा गांव कहल की सजा अपने आप हो जाई, फांसी दे दी। उ चिल्लात रहली। सब लोग उनकर ई तमाशा देखत रहे। उ चिल्लात रहली, हमरा के उठाई, पानी दी। बाकिर केहू उनकर मदद ना कैलस। लेकिन वो बार बार कहत रहली कि हम तोहनी सब गांव के लोग के तबाह कर दे। हम एक एक के पानी खातिर तरस ना देनी, त हमार नाम भी कवनो करिया चुड़ैल ना हा। तू हमरा के इनाम देले बारू, हम तोहरा के अकेले ना छोड़ब। ओकर लाश 2 दिन तक ऐसन लटकल रहल।